देखे बिना बाप का बेटा सूना। और बिन माता के छोरी, देखे बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के छोरी हो। ये सन्नी भाई जाट, मेहर सिंह, चौधरी जाट मेहर सिंह के पोते, तहे दिल से धन्यवाद करती, 100 रुपये से मान सम्मान किया। और जिस भाई ने भी मान सम्मान देना भाई ना, समय की बहुत, हाँ जी, आपके आले 100 रुपये समय के ध्यान में रख के नाम जो भी मान सम्मान करे, नाम कम बोला जाएगा। प्यार प्रेम उई बतेरा थमने दे रखा है। पहले नंबर पे कैसे क्या बताया? ये एक मिनट मैडम जी, योगी भाई हांसी से जो बड़े अच्छे कार्यकर्ता है और नेता है, और मुख्तार सिंह जी, वो सभी अपना सम्मान ग्रहण करें। कमेटी के द्वारा जो वेलकम कमेटी है, उनको सम्मानित कर रही है। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। देखे बिना बाप। बेटे ने थोड़ी देर पहले भाई की आँख नम थी, भाई जिम्मेवारी पड़ गई है। वा बात ध्यान में रख के या रागणी गाई है मैंने। देखे बिना बाप के बेटे ने, बिना बाप के बेटे ने, कोई आच्छी भुंडी कह जा, थप्पड़ घुसे लात मार दे, बैठा बैठा सह जा। देख मन में उठे जल समुंदर, आँख्यां के मां बह जा। देख जिसका मर जा बाबो बेटा, चंदा की ज्यूं गह जा हो। देख करके याद पिता ने रोवे, करके याद पिता ने रोवे, या काया काची कोरी। ये सतपाल एसएचओ रोट गांव से 100 रुपये से मान करते हैं। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत शुक्रिया। और भी 100-100 रुपये से मान सम्मान करता है, दिल से धन्यवाद। राम राम जी, ठीक ठाक हो? बहन के नाम की एक बार ताड़ी बजा दो। बड़ी पॉजिटिविटी अपने हरियाणा के अंदर नाटक बना के, मैं तेरे नाटक बहुत देखूं जी नहीं। तहे दिल से धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, शुक्रिया। पालेराम जी के छोटे बेटे, बेटी 500 रुपये से मान सम्मान करती, तहे दिल से धन्यवाद करता, धन्यवाद। बेटी की भी ऐसी सोच हो, मैं भी बेटी हूँ। और ये भी हमारे साथी कलाकार पालेराम जी की बेटी है, उनके भी कितने अच्छे विचार हैं। तहे दिल से धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। और 100 रुपये हाथी जी ने हमारा मान सम्मान किया, तहे दिल से धन्यवाद। और भाइयां ने भी मान सम्मान किया, बहुत बहुत शुक्रिया। दूसरे नंबर पे मेरी माते बहने, सुनने की बात है, कैसे क्या बता। देखे बिन माता के, बिन माता के छोरी के, ओ बिन माता की छोरी के, बिन माता की छोरी के, कती रह जा मन की मन में, सारी राती नींद ना आवे, उन सपने आवे दिन में। देख ओढ़ण पैरण खाण पीण है, रह जा तन की तन में। उस छोरी का के जीणा, जिसकी माँ मर जा बचपन में हो। देख बिन माता के इसी लाडली, बिन माता के इसी लाडली, जणु चंदा बिना चकोरी। एक्स एमएलए सोनमल जी के बेटे भाई वीरेंद्र हाथी जी हमारे मध्य पहुंचे हैं। पूरे गांव की तरफ से और इस कार्यक्रम की तरफ से हाथी साहब का बहुत बहुत स्वागत करते, सम्मान करते हैं। और राजेश चौहान जी हमारे मध्य पहुंचे हैं, उनका भी स्वागत है। और मैं महाशय पालेराम जी के स्टैचू के लिए गायक कलाकार महाशय रमेश कलावड़िया ने 5100 रुपए उनके स्टैचू के लिए योगदान किया है। हम महाशय रमेश जी एक बार जोरदार ताली बजा के धन्यवाद करते हैं। ये 500 रुपए पालेराम जी के पोते जी हमारा मान सम्मान करे हैं और 100-100 रुपए से और भाइयां ने मान सम्मान किया। भाई, सारे नाम बोलोगे तो समय की कदर करो। तीसरे नंबर पे कैसे क्या बता दिया। देखे बिन भूमि इस जमींदार की, बिन भूमि इस जमींदार की। चाल किते मरोड़ी नहीं, इंदर बरसै घूर घूर के, जल उठण नै ठोड़ नहीं। महफिल बैठी हो भाइयां की, साजै कुआ जोहड़ नहीं। उठा बिस्तरा चाल्या जाइए, हमने तेरी लोड़ नहीं। या धरती उगले हीरे मोती, धरती उगले हीरे मोती, कदी हाथ में आता हो। वो मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे, माँ रंग दे, मेरा रंग दे, माँ रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती। हमारे बीच में बाजे भगत कमेटी सिसाना पहुंची है। का भी सम्मान सत्कार करना चाहती है, तो बाजे भगत कमेटी के सभी मेंबर, प्रधान जी सभी एक बार सामने मंच पे आ जाएं और अपना सम्मान पाएं। धन्यवाद। और सज्जनों, चौथे नंबर पे चौधरी जाट मेहर सिंह ने तोड़ बैठा दिया। न्यू कहा करे, पाप की दुनिया थोड़े दिन की, सच की जीत होया करे। के पाप की दुनिया थोड़े दिन की, सच की जीत होया करे। जो माणस धर्म पे डट जा, वो असली माणस होया करे। अर जर जोरू जमीन के पीछे माणस का खोया करे। अर जिते देसी गाणा हो, देसी माणस, उड़ै अच्छा गाणा होया करे। चौथे नंबर पे मेरी माता बहनें सुनने की बात है, और जो भाई बैठे हैं उनकी सोच की बात बता दी। कैसे, क्या बता दिया? मैडम की रागनी के तुरंत बाद भाई सुरेश देखे बिन बालम। गोरी का। या नाचण की ना है, महसूस करण की बात है, ओ ताऊ। हाँ। देखे बिन बालम की गोरी का, बिन बालम की गोरी का, कति फीका बाणा हो सै। आच्छी भूंडी कोए कह जा, पर पाप कमाणा हो सै। जन्म जाट घर ले राख्या है, न्यू शर्माणा हो सै। जाट मेहर सिंह साज बाजे बिन तेरा न्यू के गाणा हो सै। देख साची बात बखत पे कह दे, साची बात बखत पे कह दे, इसमें के सै चोरी। ये फूल सिंह कैप्टन साहब 500 रुपये और धर्मवीर सुसाणा भाई 200 रुपये। ये हमारे भतीजे सुनील पालेराम के लड़के 100 रुपये, बड़ा धन्यवाद। काला हमारा छोटा भाई खेड़ी साथ से 200 रुपये, भाई जोगिंद्र मलिक 100 रुपये, महेंद्र हमारे गुआंढी गांधरा से 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। कुलदीप केडी भाई साहब कांग्रेस के लीडर। पाले भी कांग्रेसी था, मन्नै बेहतर ताईं बेरा था। 100 रुपये भाई केडी साहब का बड़ा बड़ा धन्यवाद। जूडो कोच साहब रविंद्र मलिक साहब, 100 रुपये, बड़ा धन्यवाद। अजीत भाई श्यामड़ी से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। दलबीर भाई खेड़ी से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ये ओम प्रकाश प्रधान जी कराला से 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। यो भी सांझ ताईं न्यू कूदे जा करता, जब और पहले मेले में नहीं जाया करते, तार पे एक बंदर आया करता न्यू। सांझ ताईं गारंटी ले रहा, 100 रुपये, बड़ा धन्यवाद। भाई विजेंद्र, 100 रुपये, बड़ा धन्यवाद। संदीप भाई खेड़ी साथ से हमारे गवांडी, 100 रुपये, बड़ा धन्यवाद। भाई रामदास नाई हमारे बहुत पुराने साथी तिरपड़ी से और बहुत बढ़िया कलाकार और पालेराम जी के शिष्य, 500 रुपये, बड़ा धन्यवाद। बापड़ोदे से समझ गया, तू भी आया था बरात में। ठीक है, बापड़ोदे से नको, मैं भी आया था बरात में। 1977 की बात है, आड़े पुलिया मंगाई थी। 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये सतबीर भाई हमारे रिश्तेदार, भाई दैया साहब शक्ल पहचान में ना आती, आप धोरै तै कदे मन्नै ABCD सीखी थी, मैं अंग्रेजी की हो है। बड़ा बड़ा धन्यवाद दैया बादशाह का। पहला उदाहरण दिया राजा नल का, सुनिए कैसे क्या कहा। ओए नल का राज जित्या जुए में। नल का राज जित्या जुए में। ओ गिरे रे माटी। नल बोल्या पीहर चली जा। ओ झट दमयंती नाटी। राजा राणी सोए कुटी में, नल नै सारी काटी। अरे घोर अंधेरे बनखंड तै दमयंती न्यारी पाटी। ओ घोर अंधेरे बनखंड तै दमयंती न्यारी पाटी। ओ भीमसेन नै ओ रचे स्वयंवर। करके मेरे मिले। या तेरे हाथ दवा दूंगा जो हटके। ओ वीर मर गए के बटे जोड़े। ओ करके दे। ओ हटके फेर मिले। तेरे हाथ दवा दूंगा जो हटके फेर मिले। मत बोल रहे हो, खींच लूंगा चार कली। भाई ऋतुराज जी, छोटे भाई, बहुत बढ़िया कलाकार, 100 रुपये। जगबीर दोगा जी, थानेदार साहब, 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ये हमारे साथी अमरजीत अलेवा से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। बलसौना मेरठ से राजवीर सिंह, हमारे पुराने साथी, 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ये जाट मेहर सिंह सोसाइटी की तरफ से, कमेटी की तरफ से 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये भीम सिंह रिठाल से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। योगेश मलिक हमारे भाई बवाना से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ये जाट मेहर सिंह कमेटी से भाई ऋषि बरौना से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। जय भगवान नखलोई से भाई 100 रुपये, बड़ा धन्यवाद। भाई दक्ष 100 रुपये भाई जी का, बड़ा धन्यवाद। औचंदी से जयवीर भाई 200 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। दूसरी कली में उदाहरण दिया तो लोगो, श्री राम का और सीता का, कैसे बोला? सीता राम से कितने दिन न्यारी रही थी? कहने का मतलब रावण के पास कितने दिन रही थी? इसमें कह रखा है राय साहब ने, कैसे बता? ओए रामचंद्र जी गए बना में, रामचंद्र जी गए बना में, संग में सीता माई, पंचवटी ते रावण ने वा सीता माता ठाई। दोनों भाई चढ़े लड़न ने लंका ठोक जलाई। अरे सब जाणे सै कितने दिन रही अलग जनक की जाई। ओ सब जाणे सै कितने दिन रही अलग जनक की जाई। ओ 14 महीने ओ 10 दिन पाछे फूल बखेरे मिले थे। ओ तेरा याद दिवा दूंगा तो अटके फेर मिले। ओ वीर मर्द के बड़े जोड़े, ओ करके दे। जा तेरे याद दिवा दूंगा जो अटके फेर मिले। जा तेरे याद दिवा दूंगा जो अटके फेर मिले। भाई पप्पू सुनारिया से, और ये 100 रुपये भाई ने दिए, बड़ा बड़ा धन्यवाद। डेकाढला से सुभाष भाई 100 रुपये, बड़ा धन्यवाद। दादा देशराज ट्रस्ट हलालपुर से 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये छोटे भाई काला सैदुल्ला साहब दिल्ली से 500 रुपये, बड़ा धन्यवाद। योगेश मलिक, छोटे भाई लाखू बुआना से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ये हमारे छोटे भाई सैदुल्ला जाब से कुकू रागनी प्रेमी 500 रुपये, बड़ा धन्यवाद। भाई नरेश मलिक, भाई सुनो, दहिया में बैठ्यो, न्यू करियो, थारे तो ना धरी जाणा नफे की। भाई नरेश मलिक, एक मैं रागनी गा के दहिया साहब से रिक्वेस्ट कर लूंगा बादशाहों से, एक छोटी सी मूर्ति पाले फार्म धरवा दिया नफे धानक की। भाई 100 रुपये नफे धानक के और 100 रुपये पार्टी के। ज्ञानी राम सांपला से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। विकास जेई साहब, पालेराम जी के दामाद, छेज पहाड़ीपुर से आदरणीय 1100 रुपये इनाम के देते हैं, बड़ा धन्यवाद। ये महेंद्र भाई छारा से बहुत बढ़िया कलाकार, पालेराम जी के शिष्य, 100 रुपये, बड़ा धन्यवाद। और भाई जी ने भाई के नाम रह गए, माफी चाहूंगा। तीसरी कली में क्या उदाहरण दिया? कामदेव की पत्नी थी रति, 12 साल तो रसोइया रही। शिव जी महाराज से जिद लगा ली, भस्म कर दिया और 16 दिन लागे जब उड़े मिल गया। वो कित मिल गया, कैसे मिल गया? ओए कामदेव ने शिव जी छेड़ा। रत्ती नै वास करया। उसे जगह पे पति मरया, रत्ती नै वास करया था। ए कामदेव और रति के जोड़े, शिव से टेर मिले थे। या तेरा याद दिवा दूंगा तो बीरे मर्द के पाटे जोड़े करके दे। अटके फेर मिले, या तेरा याद दिवा दूंगा। ये भाई ऋतुराज 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ओहो, पतला नवाड़ी से सुरेंद्र फौजी भाई, कदे गायन सथली रही है हमारी भी वो, बड़ा बड़ा धन्यवाद। दोबारा भी रागनियों की शुरुआत 14 साल के बाद पतला नवाड़ी से ही करी थी मैंने, पहली बार उड़े रागनी गाई थी, पाले ले गया था। भाई सुमित पतला नवाड़ी से भाई 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। वेद प्रकाश जी पतला से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। सेकंड। माफी चाहूंगा, मेरी बहन, भाई, कई बार कहली मैंने, शर्मा आएगी। बहन राकेश और बहन 5 मिनट मिलेगी। इसके बाद माफी चाहूंगा बहन जी, मैं कई बार कहली। ये सिकंदर सौरान जी 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और आवली से पंडित जी शर्मा जी, निरंजन जी, हमारे छोटे भाई, नाम मेरे ख्याल में गलत बोल गया, 500 रुपये, बड़ा धन्यवाद। 100 रुपये भाई ने दिए। और सतपाल पतला से रामफल सिंह मरलिए जियो हैं, जियो हैं। भाइयों का बड़ा बड़ा धन्यवाद। आखिरी कली और रह रही है, और दोबारा दुख पाकर 16 दिन आए, जब कौन कौन मिल गए, क्या कहा राय साहब ने? और एक रिक्वेस्ट और है भाई, जो ये 4.5 किल्ले पल्ले बाबूजी को दिए हैं या 4.75 हैं कि 5 किल्ले कहा करो इनने, क्योंकि देखे हम कन्यादान भी डाला 101 बधा के, हमारा ही बोलना 100 रुपये दे, 101, ये पुरानी रिवाज है हमारी। ये पौने और सढ़ाई कुछ नहीं, 5 किल्ले कौन को फीता लेके नापण जागा उड़े, सुथरा लागे। और भाई गांव का 36 बरादरी का बहुत बड़ा योगदान है गांव ने दोनों भाइयों के लिए। और भाई दोनों ने हलालपुर जणाया भी है, ऐसी बात नहीं है। ऐसी जगह चले जाओ, उड़े पल्ले बाबू का नाम पा जाएगा। आम आदमी ने वो किच्छे थारा गांव। सच्चाई है। कौन कौन मिल गए भला? कह धनपत सिंह उस राजा यम ने, धनपत सिंह उस राजा यम ने, फिर अंबाली मिलेगी। सियालकोट के सूखे बागां ने फिर हरियाली मिलेगी। जिसने पहला सुख भोग्या उन पाछे काली मिलेगी। और 12 साल मरेंगे लेवा, छुछक साली मिलेगी। 12 साल मरेंगे लेवा, छुछक साली मिलेगी। हीरे पन्ने जवाहरात के लागे ढेर मिले थे। या तेरा याद दिवा दूंगा जो हट अरे गऊ ब्राह्मण साधु की सेवा। के बेरा कद दुख नै धो ज्यागी। अरे कही सांझ की साधु जन तेरी साची भी हो जाएगी। हे गऊ ब्राह्मण साधु की सेवा कद दुख नै धो ज्यागी। सांझ की साधु जन तेरी साची भी हो जाएगी। ओ गऊ ब्राह्मण साधु की सेवा कद दुख नै धो ज्यागी। अरे कही सांझ की साधु जन तेरी साची भी हो जाएगी। ये मेरे भाई सुनील 100 रुपये से मान सम्मान करते और ये एक ताऊ जी ने मान सम्मान किया, एक भाई ने मान सम्मान किया, जिस जिस ने मान सम्मान किया, सभी का बार बार धन्यवाद। पहली कली में क्या बताया भला? ये मेरे ताऊ ओम प्रकाश 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। पहली कली में क्या बताया भला? अरे म्हारे कैसी भूखी दुनिया, म्हारे कैसी भूखी दुनिया। यार सदा बरत ले खाती रे, धन माया की चौकर देखे झाल लागती जाती रे। अरे दुनिया में हुंडी चालती, धन की चाना नाती रे। जगत सेठाणी दयावती, म्हारे चंद्रगुप्त की माती रे। ये जगत सेठाणी दयावती, ये चंद्रगुप्त की माती। अरे के बेरा था हरि राम की, के बेरा था हरि राम की। या सीख मनै खो जाएगी रे। साधु तेरी साची भी हो जाएगी। ओ ब्राह्मण साधु की सेवा। अरे, तेरी साची भी हो जाएगी। ये मेरे ताऊ मेद 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। ये मेरे गुरुजी की छोटी बहन 500 रुपये से मान सम्मान करती है, बार बार धन्यवाद। ये मेरे दादा कपूर गांव सुनारिया से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। दूसरी कली में क्या बता भला? अरे जै तेरी झूठी बात लिकड़ गी। ए, जै तेरी झूठी रे बात लिकड़ ग्या। अरे फिर क्यूकर गते होगी रे दयावती के भी साची जच्चा, फिर पूरी पते होगी रे। आगे आगे की सोचा करता, पत्थर की मत होगी रे। अटके फेर बसे दिल्ली में, जे साधु की सच होगी रे। अरे अटके फेर बसे दिल्ली में रे, साधु की सच होगी। रुई रे कैसे बैलां पे, रुई कैसे बैलां पे, कद दयावती हो जाएगी रे। तेरी साची भी हो जाएगी। सेवा हो जाएगी रे। तेरी साची भी हो जाएगी रे। ये मेरे ताऊ, के नाम बता था? महेंद्र नंबरदार जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे धन माया के, अरे धन माया के भरे खजाने, धन माया के, अरे भरे खजाने, शून्य छोड़ सगड़ के रे बेटे, 60,000 गाबरू गोडे खूब रगड़ के रे। गौ सेवा से मिलके ने राजा बेन्नू तलके झगड़ के रे। धर्म तजे ते दुनिया के में साहूकार बिगड़ के रे। और धर्म तजे ते दुनिया के मां साहूकार बिगड़ के रे। अरे धन माया की झोली भर लूं। ओ धन माया की झोली भर लूं। तो दयावती हो जाएगी रे, गई सांझ की साधु तेरी शादी भी हो जाएगी। अरे गौ ब्राह्मण साधु की शादी भी हो जाएगी रे। गौ सांझ की साधु तेरी शादी भी हो जाएगी रे। अरे श्री कृष्ण ने युद्ध करके ने, ओ श्री कृष्ण ने युद्ध करके ने, ब्याही रुक्मण सुत भामा रे, भगत का नाता श्री कृष्ण का, और देवर जेठ सुदामा रे। यार दुनिया भरी पड़ी अवगुण की, नामा हो कितना मारे, और लख्मीचंद जीणा दो दिन का, कर आगे का सामा रे। और लख्मीचंद जीणा दो दिन का, कर आगे का सामा रे। यार दुनिया रे भरी पड़ी सै धन की। ओ दुनिया भरी पड़ी सै धन की। यार सहम डरे हो जाएगी रे। साधु तेरी शादी भी हो जाएगी। तेरे गौ ब्राह्मण साधु की सेवा कटप में हो जाएगी रे। इंसान की साधु तेरी शादी भी हो जाएगी। भाई रे। मैं दुखिया कंगाल मेरे ते, यो के मतलब थारा रे, पकड़े मने ओ कित ले जाओगे, पकड़े मने कित ले जाओगे। भाई रे, मैं दुखिया कंगाल मेरे ते, के मतलब थारा, पकड़े मने कित ले जाओगे, पकड़े मने ओ कित ले जाओगे। ये हमारे दादाजी रणबीर जी, महाशय जी बड़वासनी 200 रुपए से आशीर्वाद दिया। ये हमारे बुआ के लड़के हैं पंडित जी महाराज। अच्छा, महाशय रणबीर दमकन खेड़ी वाले, महाशय रणबीर के भी आ जाएंगे दादा, ये तो भूल गए तेरे भी। हाँ, ये चंदा लिखवाना पड़ेगा आपने। 200 रुपए से मान सम्मान, ये प्रदीप भाई गोगड़िया से 100 रुपए से मान सम्मान। ये अजीत जी सामड़ी से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। समय का अभाव है भाई, पहली कली में क्या लिखा? हमारे आदरणीय अमरजीत जी, महाशय जी के बहुत बड़े फैन हैं, अलेवा गांव से 200 रुपए से मान सम्मान किया। ये महाशय पालेराम जी के शिष्य भाई मनदीप मलिक जी यूपी से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद जी। ये सुभाष जी, गाम का नाम गया भाई। महाशय पालेराम जी के मामा के पोते, बड्डा के छोटा, 100 रुपए से मान सम्मान करते हैं भाई, बार बार धन्यवाद। अशोक कुमार जेई जी रिठाल निवासी, 100 रुपए से मान सम्मान। ये महाशय पालेराम जी के सपुत्र श्री सुनील कुमार जी 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, इनका भी बार बार धन्यवाद। ये मेरे बड़े भाई साहब केर सिंह दहिया जी, बहुत अच्छे हास्य कलाकार, 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। ये आर्य जी 100 रुपए से मान सम्मान, बार बार धन्यवाद। क्या लिखा दूसरे नंबर पर? जान मारो मरिया उसे की, जड़ माया तेरी कंजूस की। हो, अरे जड़ माया तेरी कंजूस की, उसकी पूंजी कई साल बांट के धन भाई सारा रे उम्र भर ओ बचे खाओगे। पकड़े मन ले जाओगे। मैं दुखिया कंगाल मेरे पे, ये मतलब पकड़े मन कितने जाओगे, पकड़े मन कितने जाओगे। ये महेंद्र पंडित जी महाराज सारा निवासी महाशय पालेराम जी के शिष्य 100 रुपए से मान सम्मान करते हैं। ये रमेश पटवारी जी नारनौल निवासी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। 100 रुपए से एक भाई ने और मान सम्मान किया, उनका भी बार बार धन्यवाद। तीसरी कली में ये राजेश राठी साहब करनाल से 500 रुपए से आशीर्वाद देते हैं। राठी साहब का बार बार धन्यवाद है जी। ये हमारे ताऊ जी 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। तीसरी कली में क्या लिखा? बुढ़ापा आ गया, इब 40 पाछे माणस ने डोली का थोड़ा परहेज राखणा पड़े है। बाळक चिलक ब्याह दिए, पंडित जी बडेरे हो गए। हाँ, ले, कूदण की कोशिश करांगे, उम्र कोन रह रही। क्या लिखा? बेटा ते वरुण देव से लिया, नाम के पर उल्टा रे दिया। अरे नाम अजय जी हमामपुर निवासी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। अजय जी का बार बार धन्यवाद है, धन्यवाद जी। ये अशोक जी गांधरा निवासी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। चौथे नंबर पे क्या लिखा? ये सुरेंद्र पंडित जी हसनगढ़ निवासी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। चौथी कली में पंडित लक्ष्मी चंद जी ने क्या बताया, क्या लिखा है? लक्ष्मी चंद जो साथ जी बता, बाल मेरे आवे राया दीपका, बाल मेरे आवे राया दीपका, बख्श दो करके गरीब कठाल दुखी में दुनिया ते न्यारा रे मारे के फले पाओ। ओ पकड़े मन कित ले जाओगे भाई रे, मैं दुखिया पकड़े मन कित ले जाओगे, पकड़े मन कित ले जाओगे। ए रे हरियाणे का धर्मेंद्र, गए मान शहर और गाम तने। और रागनियां मधु मचाई, महाशय पाइए राम तने। हरियाणे का धर्मेंद्र है, गए मान शहर और गाम तने। रागनियां मधु मचाई, महाशय पाइए राम तने। हरियाणे का धर्मेंद्र है, गए मान शहर और गाम तने। रागनियां मधु मचाई, महाशय पाइए राम तने। हरियाणे का धर्मेंद्र है, गए मान शहर और गाम तने। हरियाणे का धर्मेंद्र गए मान शहर और गाम तने, रागनियां में धूम मचा दी महाशय पालेराम तने। हरियाणा के देखिए, जो ये फिल्मी रंगों का दौर आया, उसमें तो नए नए कवि भी, एक दौर ऐसा आया था कि बहुत नए नाम कवि और कविताओं के रूप में उभर के आए थे। लेकिन महाशय जी का एक इंटरव्यू सुना था, आज तो इस साज की इतनी ज्यादा कदर होगी कि इंटरनेशनल लेवल पर इस साज से ही रागनियों को पहचाना जाता है। महाशय जी और ने जिस समय शुरुआत की, वो बताया करते इंटरव्यू में, अक म्हारे ताईं पहले शुरू में न्यू कह दिया करते लोग, कोल्हू में बजाइयो, गाम में नहीं। धीरे धीरे लोगों को आदी किया, सांस्कृतिक चीजें गाई, सभी पुराने कवि गाए। इस साज की कदर ऐसी ला दी कि वो पुराने साज ने भूल के लोग इसे ने सब कुछ ला गया। माननीय महाशय जी की देन है। किन किन को उन्होंने गाया, ये कली बोलेगी। और क्यूकर उनका नाम होया, कैसे वो जन जन के प्रिय बने, एक बार उनके नाम से ताली बजाओ, कली के है। साध्वी जी आई है, एक बार कमेटी उनका स्वागत सम्मान कर रही है। कमेटी से प्रार्थना, एक बार साध्वी जी का स्वागत करें, सत्कार करें। और हमारे बीच में बाबा प्रेमनाथ जी पहुंचे हैं। गुरु जी का बहुत बहुत स्वागत है, सत्कार है। धन्यवाद। हमारे लिए बहुत ही आदरणीय जसू सैन साहब, जो गुरुजियों के गुरु भाई हैं महाशय पालेराम जी के 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। हरियाणा के उभरते युवा सितारे भाई प्रदीप बूरा गांव गौघड़िया से 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है। चाचा बोलना है आपने, अभी कुछ और बोलना है? कली चालू है, फिर मेरा मूड टूटे है कि पहले कर लो स्वागत। क्या कहा? बाजे लखमी जाट मेहर सिंह, बाजे लखमी जाट मेहर सिंह, मांगे राम सुसाणे का, मांगे राम सुसाणे का। के बीनती रघुनाथ ओ धरपत सिंह निनाणे का, धरपत सिंह निनाणे का। रूखा पाट्या तेरे गाणे का, रूखा पाट्या तेरे गाणे का। गाए कवि तमाम तने। हरियाणे का धर्मेंद्र, मानसरोवर का। गलियां में धूम मचाई, अच्छे पाटे राम कथे। हरियाणे का धर्मेंद्र, मानसरोवर का मदन। बहुत ही आदरणीय राजवीर सिंह जी भलसोणा, मेरठ, उत्तर प्रदेश से 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद। सिसाना से भाई कुलदीप जी जो अच्छे गायक हैं, वो भी यहाँ पर पहुंचे हैं। बहुत बहुत स्वागत भाई। महाशय पालेराम जी के शिष्य भाई अशोक कुमार जी गांधरा के रहने वाले और गांधरा जो कि महाशय जी का गुरुद्वारा भी है, वहां से भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। आदरणीय कृष्ण कुमार जी बहादुरगढ़ से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। दिलबाग पहलवान नारी। दिलबाग पहलवान नारी। आप नाटक देखते होंगे, कुणबा धर्मे का। धर्मे प्रधान ये बड़े भाई हैं, बहुत ही अच्छे नाटक बनाते हैं और इनके अलावा रोज ही रोज शूटिंग करते हैं। भाई मुकेश भैया, आप यहाँ पहुंचे, आपका हार्दिक स्वागत है। आदरणीय सुरेंद्र सिंह जी मौसपुर से 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। आदरणीय दिलबाग सिंह जी दहिया साहब नहारी निवासी, मेरा सबसे सहयोगी गांव इस क्षेत्र में रहा भाई। जब मैं चलता चलता था, जब नहारी आले ठाया ढार दे मने। 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। भाई कुलदीप जी, आप सिसाना, मेरे बड़े भाई जहाँ भी मेरी आवाज सुन रहे हैं, बस आप मंच पे रहे। गायक थानेदार साहब, कुलदीप जी सिसाना, बड़े भाई से निवेदन है, आप मंच पे रहे। दोनों भाई से निवेदन है, भाई को मंच पे रहे। मेरे बहुत ही आदरणीय हरियाणा केसरी हास्य कलाकार केहर सिंह दहिया जी 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमारे बीच में सावित्री जी आई है, जिन्होंने अपना आशीर्वाद दिया और साथ में हमें पालेराम जी के लिए 11,000 रुपए की राशि का योगदान दिया। एक बार जोरदार तालियां बजाइए। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ऐसा बच्चे, ये करिए भी जरूरी है, कलाकार बहुत ज्यादा है। मैं, सुनो, मैं रुक जाऊंगा इस काम के लिए, मैं इसको यहीं भी छोड़ दूंगा, लेकिन यार न्यू देखो, मैंने किसकी याद में गाण लग रहे हो, एक बार मन्ने पूरी कर लेण दो। मेरा इमोशन टूटे, क्योंकि उनके साथ जो हमारा इमोशनल टच था ना, वो इमोशनल टच फिर मेरा जाता रहेगा गाने से। रागनी पूरी करण को नहीं आ रहा मैं, एक बार। चलिए, कंटिन्यू हो गया। दूसरा नंबर है, जब हमने इन रागनियों की शुरुआत की, जब हमें शौक लगा, एक नाम सुना कर दे, म्हारे कल्चर में तीन नाम आए जब म्हारी नई प्योद थी। गुरुजी बैठे हैं, रणबीर बड़वासनिया, सुनील दुजानिया, राजेंद्र सिंह खरकिया। लेकिन जब बड़े बूढ़ों से सुनने में आता तो एक के जोड़े का नाम आ गया, बोला, मास्टर पाले, मास्टर पाले। वह जोड़ी थी जुकर शोले फिल्म में जय अर वीरू की थी, वह जुकर थी। थी, जै और बीरू की जोड़ी थी। अरे मिला गात में गात रहा, मिला गात में गात रहा। बोले मास्टर, बोले मास्टर, 20 बरस तक साथ रहा, 20 बरस तक साथ रहा। गले हाथ में हाथ रहा, गले हाथ में हाथ रहा। देखे ना आया। दुनिया में धूम मचाई, आशे पल्ले हरियाणे का धर्मेंद्र काम बने। भाई सुनील कुमार महाशय जियों के जो बड़े बेटे हैं, भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बड़े भाई को बार बार धन्यवाद। ये मेरे युवा साथी अनंत माया से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। हमारे बीच में जसपाल जी आप भी पहुंचे हैं, उनका और टीम का बहुत बहुत स्वागत है। दांद है। ये आईएनएल के सदस्य मुख्तार नाई जी मुंडाल के रहने वाले हैं, 200 रुपए से अपने बच्चों को आशीर्वाद देते हैं। अंकल जी को बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है। तीसरा नंबर है श्रोताओं, आ जाओ। ये हमारे युवा साथी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। तीसरा नंबर, हेलो गो, महाशय जी की छवि, जो उनके पास एक आदमी बैठ गया, उनका इतना सीळा हंसमुख स्वभाव था, या तो महाशय पालेराम का होके रह गया, ना महाशय जी उससे के हो गए, छेर भर फर्क नहीं रहा। क्या लिखा है? शील छवि और मिलनसार, शील छवि और मिलनसार, मनमोहक हंसमुख चेहरा था, मनमोहक हंसमुख चेहरा था। पास में बैठे उसे का हो जा, सभा कसूता ले जा था, सभा कसूता ले जा था। चित भक्ति रस में बेरा था, चित भक्ति रस में बेरा था। ओ खूब रचा घनश्याम तने, हरियाणे का धर्मेंद्र, मान से और राम तने। दुनिया में धूम मचा दी माशे बोले राम तने। हरियाणे का धर्मेंद्र, मान से और राम तने। राजेश राठी जी करनाल से 500 रुपये से मान सम्मान करते हैं। राठी साहब को बार बार धन्यवाद है। मेरे लिए बहुत ही आदरणीय मेरे बहुत सहयोगी दलबीर सिंह जी दहिया, एएसआई दिल्ली पुलिस, 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। काला प्रधान भाई खेड़ी शाहपुर से 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, प्रेमी को बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है। झगड़ू मलिक गांधरा से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। हमारे बहुत ही आदरणीय हमारे सैनिक साथी नसीब फौजी जी गांधरा से 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। अंतिम कली, अंतिम श्रद्धांजलि के पुष्प महाशय जी के चरणों में के लोगों, जिन रागनिया के असली मर्म का पता है, वो जानते हैं कि महाशय जी के जाने से जो एक सभ्यता का एक युग था, उस युग को विराम आया, लेकिन वो युग समाप्त नहीं हुआ, क्योंकि युग समाप्त जब होता है, जब इंसान उस परंपरा को आगे नहीं बढ़ाता। महाशय जी अपने शिष्यों के माध्यम से, नौजवान कलाकारों के माध्यम से उस विरासत को आगे बढ़ा के उनको वो विरासत सौंप के गए हैं। विराम तो आई, पालेराम कोनी आवे, क्योंकि मिट्टी का जो चोळा जब चला जाता वो लौट के नहीं आता। लेकिन उनका भाव, जिन्होंने उनका सत्संग किया, उनके शिष्यों में आएगा, जो उनके पास बैठे उन कलाकारों में आएगा। उस विरासत को वो अगली पीढ़ी को सौंप के गए हैं और प्रयास कि हम उनके पद चिन्हों पर अगर लेश मात्र भी चल पाए तो जीवन सफल होगा। अच्छा, जी म्यूजिक कविताई का ऊपर दे हैं भाई, चाहे किसे की भी लिखी हुई हो, फिर कविताई पे दे हैं तो भाई आखिर में नाम सुन लिए भी। क्या लिखा है? महाशय पालेराम जी के शिष्य नरेंद्र भटेड़ी जी 100 रुपए से मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। नरेंद्र सिंह जी को बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है। क्या पुष्प अर्पित किए हैं महाशय जी के चरणों में, क्या कामना है अंतिम कली में, क्या लिखा है भला? और श्रद्धा के दो पुष्प चढ़ावे, श्रद्धा के दो पुष्प चढ़ावे, डाले विकास जी, डाले विकास जी। अरे बड़ा बड़ा चलने का करूँ छोटा सा प्रयास जी, छोटा सा प्रयास जी। तुम गए हरि के पास जी, गए हरि के पास जी। अरे अमर जगत में नाम दे। और दुनिया वो धूम मचा दी, भाषा पालेराम बचन। हरियाणे एक चतुर बीर कहो मरद न कठोर, और बीर मरद का न मिलता है जोड़ा। लोगो, जै जोड़ा भी मिल जा तो पुत्र ना मिलता, और पुत्र भी मिल जा तो धन का जोड़ा। लोगो, जै धन भी मिल जा तो यो सुख नहीं मिलता, और सुख भी मिल जा तो यो जीवन थोड़ा। के लखमी चंद भजन करे बिन नरहा बेजा थोड़ा थोड़ा। तो भाई, डॉक्टर सुनील का जो इंद्री से प्रत्यक्ष है, उनका ना सम्मान किया जाए, कमेटी कृपा करके उनका सम्मान करे, डॉक्टर सुनील जी। तो भाई, परम ही आदर के योग बुजुर्ग, नौजवान साथी, प्यारे बच्चों, जहां तक मेरी आवाज आती, मेरी मातृशक्ति, सर्वप्रथम हमारी इस मंडली की तरफ से और सभी कलाकारों की तरफ से आप सभी श्रोताओं को हाथ जोड़कर नमस्कार। आप सभी को पता कि साथ में डॉक्टर चेतानंद जी, उनका भी कमेटी सम्मान करेगी। पूर्व चेयरमैन मुख्तियार जी, जो चौधरी देवीलाल के साथी रहे, उनकी पूरी टीम यहाँ पर पहुंचने पर बहुत बहुत धन्यवाद। ले भाई, 7.5 मिनट तो हो ली मैंने। करो जी, शुरू करो। हाँ भाई साहब, करबद्ध प्रार्थना है। देखो, 7.5 मिनट में रागनी पूरी कर जाणू हूँ मैं, पर न्यू नहीं। हाँ, आप सभी को पता है, महाशय राम जी, पालेराम जी की जयंती है, उसके उपलक्ष्य में सभी कलाकार, सभी उस्ताद लोग, सभी नर नारी यहाँ इकट्ठे हुए हैं। देखना, रहना किसे नै नहीं आड़ै। एक दादा का भजन है, कौन कौन चले गए, हमारी तुम्हारी औकात ही नहीं। कैसे, क्या लिखा, क्या बताया? आवागमन लगी दुनिया में, रात मर्या कोई दिन मर गया। लोगो, बाहर मर्या कोई भीतर मर गया, घरां मर्या कोई बन मर गया। दुनिया में कोई दिन मर गया, कोई भीतर मर गया, बाहर मर्या कोई बन मर गया, बाहर मर्या कोई आदरणीय सरदार सिंह जी रिठाल गांव से 100 रुपये से आशीर्वाद देते हैं। महाशय पालेराम जी के लड़के भाई सुनील, ये भी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद दिया जाता है। सुनने की बात अलग हो। पहली कली में क्या कहा? नार सती, नार सती, कश्यप के घर पे, नार सती, कश्यप के घर पे, ये हो के अरुण गरुड़ मर गए। भिक्षुक जाने दिया ना खाली, ये कर के दान करण मर गए। बहुत से राजा इस पृथ्वी ऊपर अपना बांधे परण मर गए। ये नार सती विंध्या कश्यप के, नार सती विंध्या कश्यप के, हो के अरुण गरुड़ मर गए। महाप्रलय तक की आयु पाई, ये फिर भी बिना चरण मर गए। जो तो भिक्षुक जान दिया ना खाली, कर के दान करण मर गए। बहुत से राजा इस पृथ्वी ऊपर अपना बांध परण मर गए, अपना बांध परण मर गए। और भगत विभीषण कुंभकर्ण, जत लंका का रावण मर गया, श्री रामचंद्र मर्याद बांध के यो बिना लड़ाई रण मर गया। पास और मंडली जय सिंह रोहिला जी बहुत अच्छे कलाकार हैं। नंबर पड़ेगा इन बुड्ढा का, देखियो। 100 रुपये से आशीर्वाद देते हैं। 100 रुपये एक भाई ने और दिए, उसका भी मान सम्मान, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपये एक भाई ने और दिए, उसका भी धन्यवाद। दूसरी कली में क्या आदरणीय कृष्ण राठ राणा, महाशय दयाचंद प्रचार प्रसार कमेटी की तरफ से 100 रुपये से मान सम्मान, आशीर्वाद, बार बार धन्यवाद दिया जाता है। महाशय नरेश जी, पासोर निवासी, बहुत अच्छे कलाकार, ये भी 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद दिया जाता है। धन्यवाद। एक दानी भगत होया दुनिया में। दानी भगत होया दुनिया में। वो कभी रोचन का बल मर गया, सारा राज जीत्या जुए में रे, वीरसेन का नल मर गया। द्रौपदी सुता सती के कारण 18 छोवणी दल मर गया। द्रौपदी सुता सती के कारण 18 छोवणी वो दल मर गया, 18 छोवणी दल मर गया। अरे कपटी सुगनी दुशासन, कपटी सुगनी दुशासन। अरे पापी दुर्योधन मर गया, धके भीम युधिष्ठिर नकुल सहदेव एक कुंती का अर्जुन मर गया। हमारे आदरणीय शिव कुमार जी, महाशय दयाचंद प्रचार प्रसार कमेटी, 100 रुपये से मान सम्मान आशीर्वाद। हमारे गुरु जी 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद दिया जाता है। नंबर 3 में क्या कहा? ये तो 56 करोड़, 56 करोड़ यादव वंशी, 56 करोड़ यादव वंशी। अरे आपस में कट के मर गए, मेरे तेरे रही न कुटुंब में, आपस में भिड़ के मर गए। ये तो कुछ भागे, कुछ जन्म टूटे, रण में डट के मर गए। ये तो लगा समाधि दुर्यापद की, ये रोणी सुत छट के मर गए। ये तो गई रोवती छोड़ गोपनी, खुद कृष्ण भगवान मर गया। एक नीति निपुण भगत कृष्ण का यो विदुर छोड़ के। आदरणीय मुख्तार सिंह जी, ये भी 100 रुपये से मान सम्मान आशीर्वाद देते हैं। बार बार धन्यवाद दिया, धन्यवाद। नंबर 4 पर लोगों। हमारे बीच में बहुत ही सम्मानित हस्तियां। और ऐसा हरियाणा में मेरे ख्याल में पहला एक ऐसा है, महान हस्तियां, सारे कलाकार आपके सामने, दर्शन मूर्ति आपके सामने, सारे कलाकार यहाँ पर आज खड़े हुए हैं। माला डालकर फूल माला देंगे। एक बार इस भाई का स्वागत करेंगे। आदरणीय होशियार सिंह जी सीआई 200 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। हमारे आदरणीय भाई विजेंद्र पांचाल जी रोहतक निवासी, ये भी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद देगा। कैसे चौथी कली में क्या कहा? हमारे आदरणीय एसएचओ साहब सतपाल रोड जी, ये भी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद दिया जाता है, धन्यवाद। अरे अवधी ऊपर, अवधी ऊपर ब्रह्मा मर गया। अवधी ऊपर ब्रह्मा मर गया। हंस छोड़ के ताल मरे, 60,000 सगड़ के बेटे ये अंगा करे बेकाल मरे। श्री कृष्ण ते बैर ला लिया, दंत वक्र शिशुपाल मरे। श्री कृष्ण ते बैर ला लिया, दंत वक्र पाल मरे, दंत वक्र शिशुपाल मरे। जिन तीन कदम ते धरती नापी, तीन कदम ते धरती नापी। छलिया 52 बल मर गया। थोड़े दिन में सुन लियो सजनो, ब्राह्मण लक्ष्मी चंद मर गया। ए रे सेन शिरोमणि श्री पालेराम ने संस्कृति का उत्थान करया। और गाम लालपुर जिला सोनीपत, वो जग में रोशन नाम करया। सेन शिरोमणि श्री पालेराम ने संस्कृति का उत्थान करया। गाम लालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम करया। संस्कृति का उत्थान करया। गाम लालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम करया। गाम लालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम करया। खेड़ी सात गांव से भाई विनोद कुमार जी गुरुजियों की जयंती की खुशी में 201 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। हिसार गांव से भाई राम मेहर सैन जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। रोहणा गांव से ओमी नाई के बेटे प्रवीण जी, ओमी नाई का महाशय पालेराम का बहुत बढ़िया प्रेम था, इस भजन पर 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बड़वासनी से गायक विजेंद्र जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। गांधरा से अशोक जी गुरुजियों की जयंती की खुशी में 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। मास्टर वेद प्रकाश जी और प्रेम सिंह 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं, घणा टाइम लगेगा। पीपली से भाई ठेकेदार संजय जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। अलेवा से बनी सिंह सैन जी 100 रुपए, गांधरा से भाई सुनील जी 100 रुपए, भाई रामफल फौजी 200 रुपए, कैप्टन साहब जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। तिरपड़ी से हमारे गुरु भाई रामदास जी, बड़े अच्छे कलाकार भी हैं, 501 रुपए गुरु के जयंती की खुशी में मान सम्मान, बार बार धन्यवाद। बाबा समाधि गिरी जी, गांव उमरा सुल्तानपुर, 500 रुपए से गुरु जी आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। उमरा गांव से बहुत ही सम्मानित जो गुरु पालेराम जी के बड़े चहेते रहे हैं अशोक जी, 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। रेवाड़ा से उमेद सिंह जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार। सिंधवी खेड़ा गांव से सम्मानित भाई राजेश कुमार जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। आलेवा से अमरजीत जी, माफ करना, 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। पहले नंबर पर क्या लिखा? मिंकू छोटा बच्चा 51 रुपए से मान सम्मान, बार बार धन्यवाद। दलबीर सैन जी बहुत ही सम्मानित, 101 रुपए से मान सम्मान, बार बार धन्यवाद। ध्यान नहीं रहा, 100 रुपए, बार बार धन्यवाद। कराड़ा गांव से सम्मानित बड़े भाई मनोज जी, गुरुजी पालेराम जी की जयंती की खुशी में 100 रुपए, बार बार धन्यवाद है। कराड़ा गांव से प्रधान ओम प्रकाश जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। जस्सू नाई जो महाशय पालेराम जी के बहुत ही चहेते रहे हैं, 101 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। छारा गांव से हमारे गुरु भाई महेंद्र सिंह जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। भाई सतीश कुंडल 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। सांगा गांव से हमारे गुरुजी पालेराम जी के पगड़ी बदल यार दलीप सिंह जी सांगा 51 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, बार बार धन्यवाद। धन्यवाद। एक कली कह लेने दो मन्ने एक बार। 100 रुपए से मान सम्मान किया, 51 रुपए से दलीप सिंह ने मान सम्मान किया, बार बार धन्यवाद किया जाता है। सोनारिया गांव से हमारे लिए बहुत ही सम्मानित दादा महावीर जी, जो सोनारिया गांव महाशय पालेराम जी का एक बहुत फेवरेट गांव रहा है। कितना बड़ा प्रोग्राम हो, कितना छोटा प्रोग्राम हो, अगर 10 कलाकार बुलाने हैं तो सर्वप्रथम महाशय पालेराम जी को अहमियत दी है सुनारिया गांव ने, तो हम सुनारिया गांव को भी नमन करते हैं। बहुत बहुत धन्यवाद किया जाता है। पिताजी के गुरु भाई श्री साहब सापला जी हमारे बीच पधारे हैं, आपका हार्दिक स्वागत है। और मैं कमेटी से अनुरोध करूंगा, भाई कुलदीप सिसाना और जोगिंदर जी, प्लीज, मान सम्मान के लिए आ जाए, किसी का आगामी आयोजन करना है। भाई वीरेंद्र। बलजीत थानेदार जी नांगल ठाकरान गुरु जी की जयंती की खुशी में 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। पहले नंबर पर कवि ने अपने भाव प्रकट करे, गुरु पालेराम जी की जीवन परिचय के बारे में बताया है। क्या कहा भला? देखे सन चमन की, ओ, सन चमन की 15 मार्च खुशियां लेके आई। किसनी माता पुत्र पाके मन मन में हर्षाई थी। श्री श्री चंद्राम पिता के घर पे वो गीत बाखली गाई थी। चाचा ताऊ कुटुंब कबीला न्यू घर घर बसी मिठाई आई थी। चाचा ताऊ कुटुंब कबीला घर घर बसी मिठाई आई। सोच समझ के उस बार सोच समझ के बने जग में रोशन नाम तेरा, भलपुरे जिला सुरसंड, जग में रोशन। शहीद कवि जाट मेहर सिंह बरोणा समिति 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। हमारे लिए बहुत ही सम्मानित बड़े अच्छे कलाकार भाई मनोज जी, जिनका गांव में स्टूडियो भी है नाहरा में, 500 रुपए गुरु जी की जयंती की खुशी में मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। भाई कृष्ण जी अलेवा से बहुत सारे साथी आए हुए हैं, 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं और भूल चूक में किसी भाई का नाम रह जाए तो माफी चाहेंगे। 51 रुपए से भाई ने मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। सम्मानित बड़े भाई कुलदीप केडी जो मंच का संचालन कर रहे हैं, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। सांपला से श्री ज्ञानराम सैन जी गुरुजियों की जयंती की खुशी में 201 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। हमारे मासा जी के बड़े बेटे, गुरुजी के बेटे सुनील जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। यूपी से हमारे साथी कलाकार हैं, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। सम्मानित बड़े भाई जोगेंद्र मलिक जी बड़े अच्छे कलाकार हैं, जयंती की खुशी में 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। दूसरे नंबर पे देखे हृष्ट पुष्ट और निडर बालक, हृष्ट पुष्ट और निडर बालक, न्यू चौगरदे उल्लास होया। जितनी विद्या मिली गुरु ते, वो पढ़ लिख के नपास होया। एकलौता वो कमाऊ बेटा, माँ बाप का खास होया। बलबीर सिंह गुरु अपने का, वो चरणां के मां दास होया। बलबीर सिंह गुरु अपने का, चरणां के मां दास होया। ना करके ना करी नौकरी, अरे खुद पुश्तैनी काम करया, चला हलाल जहाँ सुन पर यो जग में रोशन नाम करया। गाम हलालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम करया। गाम हलालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम। बहुत खुशी की बात, हमारे गुरुजी पालेराम जी के देवते 500-500 रुपए से मान सम्मान करते हैं। एक बार जोरदार तालियां बजाइए। देखिए, हमारे गुरुजी पालेराम का परिवार बैठा है और दूर दूर से जितने लोग आए हैं, गुरुजी उसने भी अपना परिवार मान्या करते। जै बोल के अर एक एक डेढ़ डेढ़ घंटा ला दिया करते। हम न्यू कहा करते, मखा गुरुजी कितना टाइम खराब करण लाग रहा है, लेकिन ये समझ में आया कि उनने यह चीज कमाई थी। एक बार जोरदार ताली गुरुजी के नाम से, बार बार धन्यवाद किया जाता है। ईश्वर सिंह जी नाहरा गुरुजी की जयंती की खुशी में 100 रुपए से मान सम्मान करते हैं। ब्लड डोनेशन कैंप लग्या हुआ है, किसी भाई ने ज्यादा से ज्यादा करवाएं, ब्लड डोनेशन चला हुआ है। बार बार धन्यवाद। भाई रामकुमार जी, गुरु जी के छोटे भाई, 100 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार। गुरु जी पालेराम जी के छोटे भाई अपने गांव लालपुर से राजेश जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार। 100 रुपए से, माफ करना, 500 रुपए। जितेंद्र सन ऑफ राजकुमार, छोटा बच्चा, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। भगवान लंबी उम्र लगाओ, बार बार धन्यवाद। सुभाष गांव मंडाना 200 रुपए से मान सम्मान करते हैं गुरु जी की जयंती की खुशी में, बार बार धन्यवाद। सुरेंद्र कुमार जी मुंगेशपुर 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। भाई मोनू गांधरा 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। शहीद कवि जाट मेहर सिंह समिति बरोणा जाट मेहर सिंह के पोते भाई आशीष दहिया 100 रुपए से मान सम्मान करते हैं। गोछी गांव से वीरेंद्र 100 रुपए, बार बार धन्यवाद है। मलिक सीडी सेंटर बड़ौत यूपी, भाई मदनलाल जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। और सज्जनों, गुरु जी के बारे में या एक कलीमा आई थी कि नाना करके ना करी नौकरी, खुद पुश्तैनी काम करया। रोडवेज में नौकरी भी मिली थी महाशय पालेराम जी ने, लेकिन वा नौकरी छोड़ के खुद पुश्तैनी काम करया है। अपना जो सैन समाज का नाई का काम होया करता, आज भी बूढ़े न्यू बाट देखें कि पाले धोरै दाढ़ी बनवा ल्यां, लेकिन वा चीज गई। आज वो हमारे बीच नहीं है, लेकिन ऐसी आत्मा कभी मरती नहीं, वो अमर है। जब तक ये संस्कृति रहेगी, ये जमीन आसमान रहेगा, उनका नाम, उनके बोल इस दुनियादारी में न्यूए गूंजते रहेंगे। एक बहुत बड़ी शख्सियत थी वो। ये कुणबा धर्मे का हमारे बड़े भाई कलाकार श्री मुकेश दहिया जी गुरु जी की जयंती की खुशी में 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। तीसरे नंबर पे क्या लिखा? भाई सन 80 में बेड़े बंद बण, सन 80 में बेड़े बंद बण, ओ राग रागनी कौन लग्या, नई नई तर्ज काढ के ने फेर ओ नए नए रंग उठाण लग्या। फेर कंपटीशन होण लाग गए, ओ सुर की धाक जमाण लग्या। रंग कांटों का ओ बण के बादशाह, इनाम ट्रॉफी ल्याण लग्या। रंग कांटों का बादशाह, इनाम ट्रॉफी ल्याण लग्या। ओ, ऐसा रंग बता दो जुणसा, ऐसा रंग बता दो जुणसा, मेरा में नहीं भरा। गाम हलालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम करा। सैन शिरोमणि श्री पालेराम ने संस्कृति का उत्थान करया। गाम हलालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम करा। जिला सोनीपत, जग में रोशन नाम करया। लोए गांव से मास्टर साबिर जियों के शिष्य पंडित महेश कुमार जी, जो गुरुजियों के बहुत नजदीकी रहे, बहुत प्रोग्राम कराया करते, बड़े लोआ गांव भी बहुत प्यारा गांव रहा गुरुजियों का। 201 रुपए से जयंती की खुशी में मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। हमारे लिए छोटे भाई अनिल जी, महाशय पालेराम जी के छोटे बेटे, 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। धन्यवाद। कांदरा से श्री श्यामलाल जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है। धन्यवाद। क्या बताया? अरे शील सुभाव और संत आदमी, वो शील सुभाव और संत आदमी, वो हरियाणे की जान बण्या। हंसमुख चेहरा, ओजस बाणी, गायन रस की खान बण्या। पाले राम हलालपुर आळा, वो दहिया गोत की शान बण्या। हलालपुर गाम की पावन भूमि, श्री पाले राम स्थान बण्या। पाले राम स्थान। दहिया गोत और हलालपुरिया ने, दहिया गोत और हलालपुरिया ने संस्कृति पे एहसान धरया। गाम हलालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम। सैन शिरोमणि श्री पाले राम ने संस्कृति का उत्थान करया। हलालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम। गाम हलालपुर जिला सोनीपत, जग में रोशन नाम करया। लोए गांव से बहुत ही सम्मानित सतीश पंडित जी शर्मा जी गुरुजियों की जयंती की खुशी में 100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। ये भाई श्यामा मकड़ोली, भगत जी म्यूजिक, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। तवी गांव से नरेंद्र पहलवान जी, जिसको पहलवान दादा शरण 11,000 रुपए से दे चुके हैं, जो योगदान दिया, उनका तहे दिल से धन्यवाद और तालियों से उनका स्वागत किया जाए। और इसके बाद रमेश कलावड़िया जी, निरंतर के बाद रमेश कलावड़िया जी तैयार हैं। गुरुजी पालेराम जी के शिष्य भाई काला त्याणा 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। और और जिन जिन साथियों ने 100-100, 500-500 रुपए से मान किया, तहे दिल से बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आखिरी नंबर पे क्या लिखा? ये नरेंद्र खड़क राम जी आला, ओ नरेंद्र खड़क राम जी आला, चेला खास तराश दिया। मनदीप मलिक और पेप्सी शर्मा को चरण के मां दास किया। अमित रोणा की बाणी में भी गुरु ने सही मिठास दिया। सतपाल रोत और राम जैसीपुर ने गुरु नाम उचास किया। सतपाल रोत राम जैसीपुर। एक राजेश हाथी गाम सुनरिया, राजेश हाथी गाम सुनरिया, किसने गुरु ने लीवरा। जग में रोशन नाम। चला सोनीपत जग में रोशन। जिला सोनीपत जग में रोशन नाम। ओ गुरु जी पाले राम तन्नै याद करे, यो जन मानस हरियाणे का। और दुनिया के मां सदा जिक्र रहे तेरे सुरीले गाने का। और दुनिया के मां जिक्र रहेगा तेरे सुरीले गाने का। गुरु पिता चंद्राम, माँ किशनी देवी, ईश्वर से अरदास करी, हो जा जीवन सफल म्हारा, इस दीप कुल की फरियाद करी। ए मात पिता के सच्चे उसकी ईश्वर ने फरियाद सुनी। परमेश्वर ने सन 1954 में इसे दल की तलाश करी। अरे 15 मार्च को हर ने, अरे 15 मार्च को हर ने, अरे दे दिया पूत खिलाने। पाले राम तन्नै याद करेगा। मैं माफी चाहूंगा, हमारे अतिथि श्री जय भगवान जी, इनको बहुत ही ज्यादा कोई इमरजेंसी हो गई है, तो हमें वहाँ पे जाना पड़ेगा। तो मैं स्वागत कमेटी से अनुरोध करता हूँ, तो हमारे अतिथि का उनके साथ सेवक अशोक कुमार जी। मैं प्रार्थना करूंगा बाबा जी मंच पे आएं और अपना स्थान लें। स्वागत आप सभी का। अशोक जी मंच पे ले आएं महाराज जी को। स्वागत आपका। भाई कृष्ण दास जी हमारे मंच पे पहुंचे, बहुत बहुत स्वागत है। भाई, बड़ा भाई सुमित जी। दादा कपूर, कुलदीप पहलवान, महेंद्र नंबरदार जी, गुड़हान से जोगिंदर जी, कटेसरा से कृष्ण जी और सभी ने आशीर्वाद दिया। सभी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सत्यनारायण और श्यामे 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ए रै नाम धर्या था धर्मपाल, पर प्यार से पाले कहण लगे। ए रै बचपन से गावण के लक्षण, खब्बी कुटुम जन ओ लहण लगे। ए रै मन में उठे लार गार की, सदा खटक में रहण लगे। अरे रस रागों के बहण लगे, बलबीर सिंह गुरु जी मिले तने। अरे रग अरे कर दिया शिष्य को पास गुरु ने, कर दिया शिष्य को पास गुरु ने, और दे दिया ज्ञान ठिकाने का। गुरु पाले। और राग पुराणे तर्ज नई से सबका पेटा भर दे था। और ला ढूंगे पे हाथ सांग जू तार का नक्शा धर दे था। और के पत्ते दंगल में और आप खड़्या हो सिर दे था। अरे जै कोई ज्यादा बड़े लकाड़ू नकल मारे सुन कर दे था। अरे हंसना और हंसाना, हंसना और हंसाना नुस्खा ओ दे दे सिर पिटाने का। ओ तेरे सर गाने का। और 2000 नित्यानंद सरस्वती जी, आचार्य साहब का यहाँ पर पहुंचने पर बहुत बहुत धन्यवाद। हमारे मशहूर गायक रमेश कलावड़ जी और उनकी पूरी टीम का यहाँ पर पहुंचने पर बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय उमेश प्रधान जी नाहरा चौबीसा 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और जिन भी सज्जनों ने इनाम दिया, सभी को बार बार धन्यवाद, धन्यवाद। नंबर 4 पर क्या दर्शाया? हमारे गुरुजियों के बहुत ही पुराने शिष्य हैं सतपाल जी, बहुत ही बढ़िया गायक थानेदार साहब, 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। उसने दूर देश की ले ली साई। अरे झड़वे बंजू बेटी सब तेरे रह गए धरे धराई। अरे कैसे बिन साजंदों के तन्ने उड़ै रागणी गाई। रामवीर सिंह के कदे भूल के, रामवीर सिंह के कदे भूल के तन्ने जिक्र करया ना। अरे हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, और मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते। तै न्यू बोल्या रे साधु से, घर बारी कोन्या। हम इतने अत्याचारी ओ। हेर पेट के पुजारी कोन्या, जो घर घर मांगे खाए। ओ साधु से घर बारी कोन्या, पेट के पुजारी कोन्या, घर घर मांगे खाए हो। मेरे साधु से घर बारी कोन्या, सारी कोन्या, ओ पेट के पुजारी कोन्या, घर घर मांगे खाए जा, घर घर मांगे। और साधु धोरै साधु आवे, लग ज्ञान के रगड़े। ओ बच्चा, लग ज्ञान के रगड़े। हे रे शास्त्र अर्थ करण की खातर हम भी हो जा तगड़े बच्चा। हम भी हो जा तगड़े बच्चा हो। छोड़ दिए सब झगड़े तंटे, भरे छलकते दूधां के बंटे। हो जा 24 घंटे हम बोले जा बतलाए। हत्यारी के पुजारी कोन्या, घर घर मांगे खाए हो, घर घर। ला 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 ला। भाई राजेश राठी राजपुर 500 रुपये पार्टी का मान सम्मान करते हैं। ये भगत जी म्यूजिक और जिन जिन भी सज्जन साहिबानों ने मान सम्मान किया, हमारे गुरु जी महाशय पालेराम जियों के बेटे, हमारे भाई सुनील कुमार 100 रुपये से पार्टी का मान सम्मान करते हैं। हम इनका धन्यवाद करते हैं। और समय का अभाव है, जिन जिन भी सज्जन साहिबानों ने मान सम्मान किया, हम सबका धन्यवाद करते हैं, धन्यवाद। दूसरी कली में कैसे क्या बताया? और चतुर आदमी घाटी पड़ती, कदे छाया कदे धूप रे बच्चा, कदे छाया कदे धूप बच्चा हो। जिसा रूप उसा जादू चाहिए, ना कमती ना बाधू चाहिए। अरे धूणे धोरे साधु चाहिए, जड़ै सेवक आए जाएगा, साधु से घर पाई कोन्या, हरिया कोन्या हो, पेट के पुजारी कोन्या, घर घर मांगे खाएगा, घर ये अजय सिंह गांव मुंडका 500 रुपये से पार्टी का मान सम्मान करते, आशीर्वाद देते हैं। हम इनका धन्यवाद करते हैं, धन्यवाद। अनूप थानेदार साहब गांव कलोई 100 रुपये से मान सम्मान करते, आशीर्वाद देते हैं। हम इनका धन्यवाद करते हैं, धन्यवाद। कैसे? अरे सब दुनिया से प्रेम हमारा, किसे के भी बैरी हो, किसे के भी बैरी हो। अपने धूणे की मेर करया करे, किसे ते भी बाधू कम ना हो, किसे ते भी बाधू कम ना हो। जमुना जी के कंठारे पे दया करो प्रभु म्हारे पे, हरि भजन करे एक तारे पे हम गाएगा, बताएगा। साधु से घर बारी कोन्या, चले हत्या तारी कोन्या हो, पेट के पुजारी कोन्या। श्री तुलेराम संतां में मिलके बाणी कथ रे अनंत रे बच्चों, बाणी कथ रे अनंत। भोजन भजन करण की खातिर चाहिए जगह एकांत रे बच्चा, चाहिए जगह बच्चा हो।